सुनो जी। हाँ, हम कल तड़के तड़क चाल देंगे। वो तो ठीक सै जी, पर सोचो, विजयनगर जाणा जरूरी सै के? और कोई चारा सै? गुंटूर के इस गल्लीपांडु जिले के इस तेनाली गाम में मेरा के भविष्य होगा? अर गाम में सब न्यूए कहवैं सैं अक मैं जै एक बै, बस एक बै विजयनगर राज दरबार में घुस गया, तो महाराज कृष्णदेव राय के धोरै आणा मुश्किल नहीं होगा। क्यों जी, राजा के धोरै जाणा तै बड़ा मुश्किल होवै सै ना? हाँ, महाराज कृष्णदेव राय बस इसे राजा सैं, हुनर नै अर जहनत नै पिछाणैं सैं। अच्छा, जे इसा सै, ते मामा ताताचार्य नै म्हारे तै जवाब क्यों ना दिया? या ही तो वजह सै कि मैं जरूर जाणा चाहूँ सूं। वाह जी, मामा जी नै थारे खत का जवाब नी दिया अर थम कहो सो कि जाणा जरूरी सै। फेर के, विजयनगर तईं के थारे मामा नै खरीद राख्या सै, जो मैं उनके बुलाए बिना नहीं जा सकता? पर मामा राजगुरु की चिट्ठी। मामा राजगुरु, मामा राजगुरु, मामा राजगुरु। मैं ते परेशान हो गया सूं नाम सुणते सुणते। मन्नै उस कमबख्त खातर के के नहीं करया। जब मगलगिरी वो आए थे, तो रोज उनकी खातिर खीर पकवान लेके जाता रह्या, रोज उनके पां दाबता रह्या, सिर की मालिश करता रह्या। और जब वे मेरे ते न्यू कह गए अक वे चिट्ठी लिखेंगे, तो मैं रोज डाकिए की बाट देखता रह्या। और फिर जब राजगुरु मामा की कोई चिट्ठी नहीं आई, तो मन्नै उन तई हर हफ्ते चिट्ठी डालनी शुरू करी। इब 4 महीने हो गए सैं, 16 चिट्ठी लिख चुक्या सूं मैं, पर एक का भी जवाब नहीं आया। इसका मतलब नहीं समझती तू? आपका कहण का मतलब सै कि वो नहीं चाहते कि आप विजयनगर जावें? हाँ, राजगुरु बिल्कुल नहीं चाहते अक मैं राज दरबार में जगह पाऊं। ज्यांतै वो न्यू भी नहीं चाहते अक मैं विजयनगर आऊं। भला वो ऐसा क्यों चाहेंगे? क्योंकि वे मेरे ते डरें सैं। डरें सैं आप ते? हाँ। किस बात ते? मेरी काबिलियत ते डर लागै सै उननै, अक जै मैं राज दरबार में जगह पा गया, ते उनकी अपनी गद्दी हिल सकै सै। यो तो हो सकै सै। या तो उनकी आदत सै, कुछ जलण ते शुरू ते ही थी। एक बात याद राखिए, जब भी कोई तेरे ते न्यू कहवै अक थम एक जगह पे ना जाओ, ना आओ, ते आदमी नै उड़ै जरूर जाणा चाहिए। वो क्यों? ज्यां तई अक थारी कामयाबी के इम्कानात उसकी मुखालफत तै बढ़ ज्यां सैं। मुखालफत का मतलब सै अक दूसरे आदमी नै थारे उड़ै होण तै फर्क पड़ेगा, यानी थम फर्क डाल सको सो, यानी थम कामयाब हो सको सो। ठीक सै जी, हम काल तड़के ही चाल पड़ांगे। रक्षा मंत्री जी, आज तो मजा ही आ गया। हाँ राजगुरु जी, खामोशी ए खामोशी, दूर दूर ताईं कोई नहीं। यो तै ज्यां तै अक किले के पाछै होण के कारण लोग आमते ही नहीं, अर घण्यां नै तै बेरा ही नहीं। खामोशी तै बड्डी बात सै, पाणी घणा साफ सै। मेरा तो जी करै सै के रोज नहाया जा। राज दरबार में भी तै जाणा हो सै, ज्यां तै बस एतवार के दिन आया जा सकै सै। हाँ चालो, एतवार ए सही, मजा खूब आओगा। अरे, तड़के तड़क कित जाओ सो इस नए नगर में? नए नगर तईं पुराणा करण। पुराणा करण? यो के कहो सो? ठीक कहूँ सूं। एक बात बता। बूझो। एक नगर नया कद तईं रहवै सै? जब तईं आप इसकी राह नी समझ लेंते। बाजार, दुकानों अर कार्यालयों और उनके कर्मचारियां तै अर उड़े के लोगां तै परिचित नी हो जानते। क्यों, कुछ गलत कह्या मन्नै? ना, थम ठीक कहो सो। इब न्यू बताओ के घर में बैठ के नगर के रास्ते, बाजार अर लोगां तै पिछाण हो सकै सै के? नी। हाँ। तै आप बहुते तावळे नगर अर नगर आळां नै जाणना चाहो सो। मैं थोड़े ते थोड़े बखत में अपणा लक्ष्य पाणा चाहूँ सूं। मतलब राज दरबार में तावळे से अपणी जगह बणाणा चाहो सो? हाँ। आपनै ध्यान ते चालणा पड़ेगा। किते तगाजे में कोई गलती होगी तो ये राजे महाराजे फांसी तोड़न में थोड़ी सी भी वार नी लांते। अर जै बात दिल नै भा जा, तै सोने की मोहर देंदी हाण भी कोन्या हिचकिचाते। हाँ, वो तो सै, पर जान का खतरा भी तो सै। अरे, थम चिंता मत करो, मेरे तै मौत की सजा देण तै पहल्यां महाराज नै मेरे तै सोने की मुद्राएं घणिए देणी पड़ेंगी। इतनी आसानी तै मैं महाराज के छो के चक्कर में फंसण आला नहीं सूं। अपना ध्यान राखियो। इस एतवार तो मैं नहीं जा पाऊंगा उड़ै नहाण। अच्छा, तो इस एतवार नै मन्नै एकले नै नहाण जाणा पड़ेगा महल के पाछे आले तालाब में। चालो, एक एतवार की तो बात सै। अच्छा, न्यू तो बताओ, उस मशहूर पंडित जी का नाम के सै, जो बुधवार नै राज दरबार में आवै सै? स्वामी आसानंद जी। उस पंडित की भी किस्मत सै, मशहूरी होगी, काशी तै आए सैं, बस नाम चाल पड़्या, आता जाता कुछ नहीं सै उसनै। फिर आवैं क्यां ताईं सैं? अरे, महाराज तै कुछ पीसे ऐंठेंगे, एक छोटा सा प्रवचन करेंगे, दरबारियां के सवालां के जवाब देंगे अर तोहफे लेंगे, चालते बणेंगे। यो भी बढ़िया काम सै। हाँ भाई, सै तै बढ़िया काम। मामू राजगुरु जी, राम राम। अरे कौण सै तू? पिछाणा कोनी आपने? मैं तेनाली गाम में रहण आला रामैया जी का बेटा रामलिंग सूं। अरे मैं किसे राम्या वाम्या नै नहीं जाणता, चल। अरे, आप याद करो, आप मंगलगिरी आके डटे थे। मैं रोज आपकी खातिर खीर, हलवा, पूरी ल्याया करता। रात नै आपके पां दाब्या करता अर सिर की मालिश भी करया करता। हैं? मंगलगिरी? अरे मैं तो कदे मंगलगिरी गया ही कोन्या। अरे कमबख्त, तू चल अड़े तै, लिकड़ अड़े तै, चल। एक बात बताओ, आप ए सो ना ताताचारी जी? हाँ। आप ए राजगुरु सो ना? अरे हाँ, मैं सूं राजगुरु। मगम्बा मेरी बहू, वो आपकी भाणजी सै? अरे कौण सै तू? मैं ना जाणता, ना तै कोई मेरी भाण सै अर ना ही कोई मेरी भाणजी सै। बस, लिकड़ अड़े तै। राजगुरु जी, आप झूठ बोलो सो। क्यों बोलो सो? न्यू भी मैं थोड़ा थोड़ा समझ रह्या सूं। आप चाहो तै मैं बता भी सकूं सूं। अच्छा, तै बता फिर। तै मान गए ना? हैं? हैं? पर मामा, एक बात याद राखिए, इब मैं विजयनगर आए गया सूं, तै दरबार में भी जगह बणाए ल्यूंगा। जै थम मेरी मदद करोगे, तै मैं थारी मदद करूंगा। अरे चल हट अड़े तै, बड़ा आया मेरी मदद करण आला। अरे लिकड़ जा अड़े तै, ना तै धक्के मरवा के बाहर कढवा दूंगा। हाँ। राजगुरु, इब थम हद तै बढ़ रहे सो। इब देखिए, रामलिंग के करे सै। अरे के करेगा, उल्टा जागा अपणे गाम गल्ली पाड़ू के तेनाली में। हाँ। इस मामा नै तै लाल झंडी दिखा दी। इब के करया जा? कोई तरकीब तै सोचणी पड़ेगी। मन्नै जै राज दरबार में जगह बणाणी सै, तै कौण मेरी मदद कर सकै सै? यो बेरा पाड़ना पड़ेगा। मामा ताताचार्य तो मेरे खिलाफ बोलेगा, तै क्यों ना मैं उसके किसे दुश्मन तै फेट ल्यूं। पर उसमें थोड़ा बखत लाग जागा अर कुछ भरोसा भी नहीं। पर या बात जरूर सै अक मेरी मदद कोई इसा आदमी कर सकै सै, जिसका आणा जाणा राजमहल या दरबार में हो। हाँ, राज दरबार ए ठीक रहेगा। पर राजभवन सै कित? अरे दोस्त, यू राज दरबार कित सै? श्रीमान, जिस ओड़ तै मैं आ रह्या सूं, उड़े तै सूधा जाकै ओळे हाथ नै मुड़ जियो, उड़े सै राज दरबार। आप के उड़े काम करो सो? करया करता, बड़ी मुश्किल तै नौकरी मिली थी। हाँ, तै नौकरी तै काढ्या क्यों? हाँ, ईब ताईं तै नहीं काढ्या, पर यो पक्का सै कि मेरे ताईं काढ दिया जागा। अरे, इसा के कर दिया तन्नै अक थारे ताईं जरूर काढ दिया जावेगा? करया नहीं, पर करण जा रह्या सूं। अच्छा, तै बता फिर, इसा के करण चाल पड़्या अक थारे ताईं नौकरी तै काढ दिया जावेगा? आज तै अगले एक हफ्ते ताईं मेरी नियुक्ति राजगुरु जी के घरां होई सै। आज मन्नै कोषाध्यक्ष जी तै एक हफ्ते की छुट्टी मांगी थी, जो उननै मना कर दी। ईब मैं 3 तै 4 दिनां खातर घरां जा रह्या सूं, क्योंकि मेरी माँ बहुत बीमार सै अर थम चिंता ना करो, समझ लो थारे ते छुट्टी मिल गई। हाँ? हाँ, थारा नाम के सै? जी, गोपाल। श्रीमान, एक बात मेरे समझ में नहीं आ रही। आप इस नगर में नए सो, आपने राज दरबार ताईं का तै बेरा नहीं, अर आप कह रहे सो के हाँ, हाँ, राज दरबार ने कोनी जाणता, पर राजगुरु ने जाणू सूं अच्छी ढाळ ते। श्रीमान, के आप सच्ची में मन्नै राजगुरु तै छुट्टी दिवा दोगे? ना, वो खुद दे देगा तन्ने छुट्टी। वो देवेंगे? इब मेरी बात ध्यान तै सुण। गोपाल, इतनी वार ला के क्यों आया सै? राजगुरु जी, मैं तै पहले आ गया था। फिर इतनी वार क्यों ला दी आण में? वो राजगुरु जी, जब मैं आया तो मैंने देख्या एक आदमी लुक के आपकी और रक्षा मंत्री जी की बात सुणन लाग रहा था। मैं उसने जाणू भी नहीं था, मन्ने बेरा भी नहीं वो कौन था। मैं समझ गया कौन सै वो कमबख्त। फिर? फिर वो आपके धोरै आ गया, फिर उसने आप तै शायद कुछ बात भी करी, अर फिर बड़बड़ाता होया उल्टा चला गया। के बड़बड़ावै था वो? वो कह रहा था कि मैं 3 दिनां में अपनी तैयारी पूरी कर लूंगा और फिर इसी पटकनी दूंगा राजगुरु ने कि वो याद रखेगा। न्यू कहा उसने? हाँ, और भी बहुत कुछ बड़बड़ावै था, पर वो सब मैं सुन नहीं पाया। फिर? फिर मैंने सोचा कदे वो आपका बुरा करण की योजना तो नहीं बना रहा, तो मैं उसके पाछे लग गया। शाबाश। फिर? फिर वो उस श्यामी आले पेड़ के नीचे जाके बैठ गया। फिर मैंने सोचा, कदे आपने मेरे ते कोई काम ना हो, अर मैं आपके धोरै आ गया। ना, ना, मन्ने कोई काम नहीं। तू जा अर उसके पाछे लाग जा। वो जित जा, तू उसके पाछे पाछे साए की ढाळा पड़्या रह। बाज की तरियां नजर राखिए उस पे। वो कित जा सै, किस तै मिले सै, के करे सै। अर सुण, जै कोई खास बात दिखे, तै तुरंत आके मन्ने बताइए। जी, बहुत बढ़िया। पर जै वे विजयनगर तै बाहर जावें, तै? तै तू भी उसके पाछे पाछे चल्या जाइए। राजगुरु जी, आप चिंता ना करो, जै कोई खास बात नजर आओगी या सुणन में आओगी, तै मैं आप धोरै उस्से बखत हाजिर हो जाऊंगा। हाँ, हाँ, ठीक सै। तू जा तावळा, कदे वो उड़े तै चल्या ना जा। जा गोपाल, तावळा जा। आप सीधे राज दरबार जाओ सो के? पर भीतर क्यूकर बड़ोगे? कह दूंगा, राजगुरु का भाणजा सूं अर पंडित जी के प्रवचन सुणन जाऊं सूं। किस हक तै? मेरा मतलब सै, बैठोगे कित? आम लोगां की कुर्सियां पे, जो इसे खास खास मौक्यां पे राज दरबार की कार्रवाई देख सके सैं। पर आपने क्यूकर बेरा? अरे, इब विजयनगर मेरी खातिर नया कोनी रह्या। सुणो जी, थोड़ा ध्यान तै, अपणा ख्याल राखियो। राजगुरु जी, वो देखो, उन साधारण लोगां के बीच यो वो आदमी सै ना, जो एतवार नै आपके घर आया था? अरे, वो, हे भगवान, वो आड़े भी पहुंच गया। इब के करूं? के आप उसने जाणो सो? जाणू सूं, बहुत बढ़िया ढाळा जाणू सूं। यो रामलिंग सै। कल तो आप कहो थे कि आप उसने ना जाणते। हाँ, जाणबूझ के कह्या था अक या बला क्यूकरे टल ज्या, पर यो कमबख्त तै आड़े भी पहुंच गया। इब के करूं रक्षा मंत्री जी? महाराज, यो कोडवीर का पंडित सै, घणा ही विद्वान सै। इब मैं पंडित जी तै प्रार्थना करूंगा अक वो हमनै बतावें, साच के सै। महाराज की जय हो। महाराज, या दुनिया एक धोखा सै। हम जो देखें सुणें सैं, महसूस करें सैं, चाखें सैं या सूंघें सैं, ये सब बस म्हारे ख्यालां में सै। असलियत में इसा कुछ नहीं होता, फिर भी हम सोचें सैं कि होवे सै। असलियत या ए सै कि या दुनिया एक धोखा सै। सै कोए जवाब किसे के धोरै, म्हारे सभासदां नै? आलिम पंडित जी का ख्याल सुण्या कि आप लोगां मां तै कोए इसका जवाब दे सकै सै? महाराज, इजाजत हो तो कहूं? हाँ, हाँ, आड़ै आओ। के नाम सै थारा? जी, मेरा नाम रामलिंग सै। मैं तेनाली गाम का रहण आळा सूं। हाँ, तै कहो, थम के कहणा चाहो सो रामलिंग? जी, मैं पूछणा चाहूं सूं, अक पंडित जी की या बात साची सै, तै वे इसनै साबित करके दिखावें। अरे, इसमें साबित करण आली बात कड़े तै आगी? ये सारी बात तो म्हारे शास्त्रां में लिख री सै। इब भला शास्त्र के किमे गलत बोलेंगे? अच्छा, तै जै याए बात सै, तै क्यों ना हम पंडित जी के इस ख्याल की सच्चाई देख ल्यां? हाँ, हाँ, देखो, देखो। आज म्हारे महाराज की ओड़ तै एक दावत दी जा रही सै। उसमें हम सारे, मैं अर आड़ै बैठे सारे लोग, सारे जी भर के खावांगे। पर आप तै प्रार्थना सै अक आप एक जगह पे बैठे रहियो। क्यों? आप तै एक जगह पे बैठ के न्यू सोचोगे अक आप पकवानां नै खा रहे सो, उनकी खुशबू नै सूंघण लाग रहे सो। आपके कहण के हिसाब तै, इसा करण तै आप तै दावत खा ए ल्योगे। वाह रामलिंग वाह, थमनै तो बहुत बढ़िया जवाब दिया। तम अकलमंद सो। धन्यवाद महाराज। यो ले, हम थारी अकल की इज्जत करते हुए सोने की मुद्रायां तै भरी या थाली थमनै द्यां सां। महाराज, मेरे भाणजे ताईं इनाम दे के आपनै मैं अपणा गुलाम बणा लिया सूं। अच्छा, यो आपका भाणजा सै? जब्बे तै इतना समझदार सै। महाराज, यो आपकी खिदमत में रहणा चाहवै सै। जब भी आपनै इसकी जरूरत पड़ै, आप मन्नै हुक्म दियो, मैं इसनै जब्बे दरबार में बुला ल्यूंगा। हाँ, इसकी काबिलियत के हिसाब तै जब भी मौका लागै, आप खुद इसनै ले आइयो। धन्यवाद महाराज। तेनाली रामा, तेनाली रामा, तेनाली रामा। तेनाली रामा, तेनाली रामा, तेनाली रामा। यो बीरबल बरगा स्याणा सै, सबका जाणा पिछाणा सै। एंडी करतब यो दिखा रहा सै, सबका ज्ञान बढ़ा रहा सै। तेनाली रामा, तेनाली रामा, तेनाली रामा। तेनाली रामा, तेनाली रामा, तेनाली रामा। रोज रोज यो आ रहा सै, A1 में दिखा रहा सै।